श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात नील सरस्वती स्तोत्र. घोर रूपे महारावे सर्वशत्रू भयंकरी, भक्तेभ्यो वरदे देवी त्राहि मां शरणागताम्. ओम सुरासुरार्चिते देवी सिद्धगंधर्व सेविते, जाड्यपापहरे देवी त्राहि मां शरणागताम्. जटाजूटसमायुक्तं लोलजिह्वान्तकारिणी, द्रुतबुद्धिकरे देवी त्राहि मां शरणागताम्. सौम्यक्रोधधरे रूपे चण्डरूपे नमोऽस्तुते, सृष्टिरूपे नमस्तुभ्यं त्राहि मां शरणागताम्. जडानां जडतां हन्ति भक्तानां भक्तवत्सला, मूढतां हर मे देवी त्राहि मां शरणागताम्. वं हुं हुं कामये देवी बलिहोमप्रिये नमः, उग्रतारे नमो नित्यं त्राहि मां शरणागताम्. बुद्धिं देहि यशो देहि कवित्वं देहि देहि मे, मूढत्वं च हरे देवी त्राहि मां शरणागताम्. इन्द्रादिविलसदवन्दवन्दिते करुणामयी, तारे तारादिनाथास्ये त्राहि मां शरणागताम्. अष्टम्यां च चतुर्दश्यां नवम्यं पठेन्नरं, षण्मासे सिद्धिं वाप्नोति नात्र कार्यविचारणा. मोक्षार्थी लभते मोक्षां, धनार्थी लभते धनं, विद्यार्थी लभते विद्यां तर्कव्याकरणादिकम्. इदं स्तोत्र पठेद्यस्तु सततं श्रद्धयान्वितः, तस्य शत्रुक्षयं याति महाप्रज्ञा प्रजायते. पीडायां वापि संग्रामे जाड्ये दाने तथा भये, य इन्द्रं पठति स्तोत्रं शुभं तस्य न संशया. इति प्रणम्य स्तुत्वा च योनिमुद्रां प्रदर्शयेत्. नीलसरस्वती स्तोत्रं सम्पूर्णं शुभं भवतु.